तो नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताएं कैसे बानी रुआ सब है। उम्मीद करतनी रुआ सब ठीक ठाक होखा भैया और हमहू ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी भैया रुआ सबके बीच में लेके लगन स्पेशल ऑर्केस्ट्रा मीटर। अब बहुत बढ़िया धुन बाटे, एगो ट्रेंड वीडियो गईल बाटे, वीडियो बनाइले बन के लौड़ा सुर हो उहे धुन ह, लेकिन बहुत ज़बरदस्त मीटर लिखले बानी। बस बढ़िया से अगर नया म्यूजिक बनवा के गा देतानी तो गाना ऑर्केस्ट्रा में धमाल करी। ये ऑर्केस्ट्रा रंगदारी मीटर है। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कल जाए कि कैसे गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भी एगो बात बतावल चाहो, रउआ अगर सिंगर बानी या बढ़िया बढ़िया मैटर के तलाश में बानी, बढ़िया मैटर नहीं मिलत, बढ़िया गीत नहीं मिलत, मन पसंद के तुकबंदी नहीं मिलत, तो भैया अगर हमारा चैनल पर आ गए बानी तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली। हर रोज रउआ के नया नया मैटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। काहे कि हम हर तरह के गीत लिखिला, सैड सॉन्ग, लव सॉन्ग, रोमांटिक सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, धोबी गीत, पूर्वी गीत, भक्ति भजन, सीजनली कोनो प्रकार के गाना, हर तरह के गीत मिली भैया हमारा कलम के जरिए और बिल्कुल उचित चार्ज पर। उचित चार्ज लेनी भैया, लेकिन मीटर मन पसंद के देनी, तुकबंदी कहीं खटकी ना, गाँव में कहीं परेशानी ना हुई। आज के मीटर देखिए कैसे गाओगे बाटे कि मन खुश कर रानी ठीक तोरे नाच के, जिला रंगदार हवे जईबू न बाच के। सुना हो करेजा कि मन खुश कर रानी ठीक तोरे नाच के, जिला रंगदार हवे जईबू न बाच के। चली ना ये गोरी तोहार मन मानी, खड़े खड़े लूट जाई चढ़ली जवानी, खड़े खड़े लूट जाई चढ़ली जवानी, खड़े खड़े लूट जाई। तो जौन उनकर गाना बाटे, अरे वीडियो बनाइले बन के लौड़ा सुर हो, वह धुन बाटे। तो भैया अगर वीडियो पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहता नहीं तो बेहिचक रुआ संपर्क कर सकीले। हमार व्हाट्सअप के नंबर बाटे 8874473128। कोनो प्रकार के मैटर लिखवावे खतरा चाहे नया म्यूजिक बनवावे खतरा। मिला तनी फिर से अगला वीडियो में कुछ नया गाना के साथ, तब तक अनुमति चाहता नहीं। नमस्कार प्रणाम धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।